लुका दूल्हा के लिए ना तो लोग पोछ में तेल लगा रहे बड़ा ही दूल्हा के बहुत मजाक करत रह ठीक ना देखा तनी दुल्हा जानी के ससुर से ही लड़नू दूल्हा खूब सुंदर सुंदर गीत सिखाइलो है तनी गाओ तो हमरो तो भैया कम से कम सिखायो तो रोज रोज को सीखत रह जाए अरे तोर भैया सब सीख से पुराना बन बनी जाए अभी तू नया नया बड़ी ठीक बा गाओ तो हम दूल्हा एक दिन मरले से खटिया पले ना नीचे उलट के कहते अरे माई रे माई कहां गोली रे माई हम तो बढ़िया बढ़िया आए अच्छा देखो तो कि रात में पटन मारो तड़ी चौकी पर से चुप रह खेला करी बड़ी देखोई का होई बोल लगे ना तो अच्छा चले हां गीत गा गाओ लो हां तो गंजी मनी मिया गछिया घेरा बोगेरा घेराई लूया हो मैया जाए ना दे बोगेराई लूया हो मैया जाए ना चीज रहा ना हां रवाना हमारा अच्छा है गाओ तनी तू तो ना मारा खेला कर छोड़ के भाई टांगल बड़न जी आ वो बेटा गोटा कहां गइल बेटा बड़ी जगह रसगुल्ला ली कटे बो मोरनिया गछिया घेरा बोगेरा मुंगा घेराई लूया तुझे क्या बैठ गई उठे हां एकदम हो रहे नाचे बुझ जी चलना कटबो मोनी मिया गछिया घेरा बोगेरा मुंगा घेराई लूया हो मैया जाए ना दे बोगेराई लूया हो मैया जाए ना दे अरे जइबो मोयार सहरिया बिंदिया ले आइबो सटाइबो या हो मैया जाए ना देबो सटाइबो या हो मैया जाए ना देबो जगह मिलता हैं रहे जे बैठा आदमी दीदी जी जगह मिलता ना छे भरी कागना में मार पानी पानी कोई ले बताओ ना तू ही ना मार धोवत रहलु जाना कि एकदम छील छील के हां तो ये अरे हई देखो हमर चढ़ल बा जवानिया अरे हई देखो हमर चढ़ल बा जवानिया पहिला जवानी हमर कमर पर आइल बा पहिला जवानी हमर कमर पर आइल बा हई देखो ओए होए होई देखा हो कमरिया मांगता चुनरिया होई देखा हो कमरिया मांगता चुनरिया दूसरा जवानी हमर हाथवे पर आइल बा दूसरा जवानी हमर हाथे का हो हाथवा मांगता दे गंगना होई देखा हो हाथवा मांगता दे गंगना तीसरा जवानी हमर गलवे पर आइल बा तीसरा जवानी हमर गलवे पर आइल बा अरे हुआ देखा लड़ाई बड़ी होता अरे हाय देखा हो अरे ऐसे क्या करते हैं जी अरे ना हमरा के मत देखी काहे में देखी मुंह देखाई में कुछ लागी अरे कनिया दे हो दे कुछ दे। अरे बड़ता ए बबू अरे देव हरू के ऐठा छोड़ाइब नो नदी के ठोकल छोड़ाइब गोतनी के अलग करइबे करब आवे द परदेसी बनम के दूध का चूल्हा जरइबे करब आवे द परदेसी बनम के दूध का चूल्हा जरइबे कर सही कनी ना हां सही कर एकदम वही काम करी हो हिला देलु बोडी एकदम बड़ खुश हो गए अरे ओ बेटा के बियाह करे चाहता जानी जरा कनिया जानी अपन ननद से बियाह कर दी अरे कानवा में सोबे वाली जुड़ा में लगा के जाली कानवा में सोबे वाली जुड़ा में लगा के जाली चल चल मतलब बगल जी हां ये तो लगा था 60 मिनट लगा बता
जिला टॉप लागेलू जिला टॉप लागेलू कमरिया अरे मन में जे तोहरा सवार रही है देवर जी अरे मन में जे तोहरा सवार रही है देवर जी तो पकड़े कमरिया जिंदगी भर रही है देवर जी एकदम हिला देलो दूध हो बैठा के दादा हमें दूध हो दिखे दादा ये तो फुलक्कड़ है जना के भुला रहली एकदम अरे गाइस मोबाइल पे नाचे नाचे गाइस ए राजा ले ला एगो सोनमा जाके लोनमा पपीलता ए राजा ले लो एगो फोनमा जाके लोनमा पपीलता हम राजा संगे संगे वीडियो बनावल जाए हम राजा संगे संगे वीडियो बनावल जाए ए राजा हो खल जी वायरल तो पैसा मिली ना ए राजा हो खल जाई वायरल तो पैसा मिली ना सकनी ना सोचा हो में मिली कौन सी? अरे मैं दूध फफा गल रे दादा ई नाचे के चौपर में मैं दूध फफा गल हां ये बोलिए के ना रहेला तीनों खाली फतरे ने पर ध्यान रहेला हां तारा तो फतर टाके फिर बस हां ध्यान हमारा पर है तो दूध ना पकाई हां सही फतरे को भैया से देवर इधर है चली ए चली ना तू करे